मगही चौपाल के साथी लोग, अपने लोग के बीच कुछ देर से बहुत कुछ कह रहे हैं, कही था तो अपने लोग के लग रहल हो ये सब का कहे एलन है, कौची कहे एलन है। तो जे कहे एलन है वो कुछ बात अपने के मन में अटल हो। यही कहे एलन है कि मगही के प्रचार प्रसार तो पहले से होते रहल है, हमारे बाप दादा की भाषा रहल है। आज भी बाल बच्चा के बाल बुतरू के मगही पढ़ावा, मगही लिखावा। तोर बाल बच्चा जब मगही पढ़तो तो मगही के अधिकारी बनतो। जितना हाई स्कूल, मिडिल स्कूल है, जितना स्कूल रहतो उस सब में मगही के एगो मास्टर रहता थू। तो रोजगार केकरा मिलते? तोरे बाल बच्चा के ना, तोरे बाल बच्चा रोजगार पैते। जितना सरकारी विभाग बनल है उस सब में मगही के एगो अधिकारी रहता थी, तो के बनते? कोनो मैथिली वाला ना बनते, कोनो भोजपुरी वाला ना बनते, कोनो दूसरा भाषा वाला ना बनते, बनते तोरे बाल बच्चा। तोर बाल बच्चा मगही पढ़ते और मगही में परीक्षा देते तो कॉपिया के जांचते? हमनिए सब जांचबे। तो का चाहे कि हमार बाल बुतरू फेल कर जाए? हम चाहे कि बाल बुतरू हमारे पास कर जाए। बीपीएस में एगो विषय मगही रखते तो मगही रख करके परीक्षा देते तो अगर कॉपी के जाते हमनिए जांचबे तो तोर बेटा अधिकारी बन जते। तो सोचे की बात है कि जब मगही के प्रचार प्रसार होता ही तो वही तोरा रोजगार मिलता है। आई जैसे मैया दूध पिला के बड़ा कल के है, वैसे ही मगही मैया भी जो है तोरा रोजगार देता है और तोरा आगे बढ़ते। तो एकरा लगी करे का पड़तो? मन में एगो सवाल उठित हो तो कि एकरा लगी का हमनी करी? तो देखा, जौन भाषा सरकारी दर्जा पावा है वही भाषा में पढ़ाई होवा है और वही भाषा सरकारी भाषा मानल जाए। तो अब देखा, अपने देश में 14 भाषा सरकारी दर्जा में हवा। तमिल, तेलुगु, कन्नड़, मलयालम, उड़िया, बोडो, संस्कृत, उर्दू, ये सब सरकारी भाषा के दर्जा पा को है, लेकिन मगही सरकारी भाषा के दर्जा न पैल को है। एकरा लगी सरकार कुछ शर्त लगा दे। ओकरा शर्त में हमार सनी भाई बतल थी कि बोले वाला के संख्या कितना हो, मगही बोले वाला के संख्या कितना हो। तो अपन आत्मा पर हाथ रख के जो सुनी था जरा 5 वाक्य बोली है तो देखवा कि बोलते बोलते बीच में हिंदिया घुसा दे हूँ, बीच में अंग्रेजिया घुसा दे हूँ। 5 वाक्य भी मगही न बोल पावा हूँ। अब मगहिया का वाक कहलावा हूँ, मगह के तोनी निवासी हूँ। तब सोच रहू कि अपन माय के भाषा कितना तू अपने ले हूँ। तो ये बात है कि एकरा आगे बढ़ावे के चाहिए। जितना सुनते थी बचपन में जरूर दादी नानी दादा से सुनती और चांद मामू चांद मामू अरे आवा बरे आवा नदिया किनारे आवा, ये गीतवा कहाँ भुला दिलू? ऐसा ऐसा कई गो गीत दादी नानी सुनावा थी बचपन में, ये गीतवा कहाँ भुला गलो? काहे नहीं याद करा हूँ अपन बाल बुतरू के? ताज पढ़ावा हूँ टुंकिल टुंकिल लिटिल स्टार। तो सोचे ला एक बात है, अपन गीतवा भुला करके और दूसरे के गीतवा अपनैले हूँ तो ये तो गलत बात न हवा। अपन मैया के भुला दिलू और मौसिया के माय कहला तैयार हूँ तो ये ठीक बात ना हवा। अपन मैया अपने मैया रहते। हमने से बड़ी आंदोलन के बा ओकरा में देखा रेडियो पर भी मगही के कार्यक्रम एक दिन हो 2 दिन हुआ हुआ, मंगलवार के शनिवार के प्योर मगही के कार्यक्रम हुआ हुआ। ओकरा लगे हमने रेडियो स्टेशन के गेट के सामने धरना दे लिया। दूरदर्शन बिहार से भी मगही के कार्यक्रम हुआ हुआ। अब बहुत सा मगही के चैनल खुल हुआ है जेकरा पर मगही के प्रचार प्रसार हुआ हुआ। तो तू काहे भुला ली था? तोरा भुलाए के जरूरत ना हुआ। तोरा फिर से एकरा जगावे के भाषा बा। हमार साथी लोग बतल थी कि हमार बाप दादा के जमीन के खतियान अभी भी मिला है, वो मगही के मूल भाषा है कैथी, कैथी में मिला है। कैथी पढ़े वाला के होती? अपन गांव में खोजिए तो कि कैथी के वो पढ़े वाला मिलता थू? शायद कोई आदमी मिलने थी। जो तोर बसिका के पढ़ के और समझा सका तू कि एकरा में का लिखल है। हमरा पास बसिका भी है कैथी के, एक को लाइन समझ में ना लोग के आवा है। शायद एक आध गो एक आध गाँव में मिल जाती जो कैथी पढ़ के समझा सका थी, जो मगही के अपन लिपि है। तब सोचे के बात है कि बाप दादा के कागज भी पढ़े लगे तो आदमी के खोजे पड़ता बा, काहे तो भूला गल हुई चीज, तो सोचे के बात हवा। तो ई चलते हमनी के मगही चौपाल के माध्यम से हमनी कहे ली है कि मगही तोर बाल बुतरू के रोजगार देतो आ मगही के विकास लगी जनगणना आबैत हवा, जेकरा में लिखावल जतबा कि तोर मातृभाषा का हवा, तो जरूर लिखबैया कि हमर मातृभाषा मगही है। मास्टर लोग का करा तू टप से लिख दिया तू कि इनकर मातृभाषा हिंदी है। तब जनगणना हो तो जनगणना में निकल के तो कि मगही बोले वाला के संख्या कितना हवा, तो मगही बोले वाला के संख्या बड़ी कम है। तो सरकार कहतो कि बोले वाला के संख्या इतना कम हवा तो सरकारी भाषा के मांग कैसे करे था, ये सरकारी भाषा कभी न बनता बा। दूसरा हमारे सनी भाई बतल थी कि एकर क्षेत्रफल, तो क्षेत्रफल मगह के कम है। इन्हें देखो सोन नदी के किनारे चल जाऊ, इन्हें उड़ीसा तक चल जाऊ, इन्हें गंगा पार तक चल जाऊ, इतना बड़ा क्षेत्र कोई भाषा के न मिलता बा जितना बड़ा क्षेत्र हमारे मगही भाषा के है। अब मगही के इतिहास में बड़ी पुराना रही है, एक से एक प्रतापी राजा होती। भगवान बुद्ध के उपदेश भी उनकर बेटी और उनकर शिष्य लोग विदेश में जाके मगही के एक रूप पाली पाली भाषा में जलती, तो हमारे मगही चीन, तिब्बत, थाईलैंड, जापान इतना दूर तक गए, यही भाषा में उनकर उपदेश बाहर तक गए। तो ये सोचे लायक बात है, हमने एकरा काहे बोलाई थी। पांचों बाक बोले ही तो 5 बाक में 2 बाक जरूरे बोल दे ही हमने ओकरा जा करके हिंदी में। और देखा ये भाषा इतना बढ़िया हवा, इतना बढ़िया हवा कि एकरे लेकर के हिंदी आगे बढ़ गई, दूसरा दूसरा भाषा आगे बढ़ गई। आज भी गांव घर में कोई सुंदर लड़की रहा है तो हमारे माँ दादी का कहे फलनी के बेटिया बड़ी सुथर है। ये सुथर शब्द कने से ले, सुथरे के सुंदर बना दे के हिंदी वाला और बढ़ गई आगे। अभी एगो बाबा ले ले होती लाठी, लाठी के अंग्रेजी का हो गए, बम्बू के अंग्रेजी का बम्बू हो गए, पैना के अंग्रेजी का हुआ है, गोजी के अंग्रेजी का हुआ है, अरहुआ के अंग्रेजी का हुआ है, छेकुली के अंग्रेजी का हुआ है। अंग्रेजों सब के अंग्रेजी एक के बना दिल को, लेकिन हमने के देखो लाठी अलगे हुआ है, गोजी अलगे हुआ है, अरहुआ अलगे हुआ है, बांस अलगे हुआ है, सब के अलगे अलगे अंग्रेजी हुआ है, तो हिंदी मगही हुआ है। तो ये सोचे लायक बात है ना कि मगही में जितना शक्ति है। अब देखा ना तोरा सामने को बात रखा, यो आम के दिन हुआ, अम्मा न पक्कल है न कच्चा है, एक अंग्रेजी कोई हमरा बता दे कि अंग्रेजी का होते, कोई न बता सका हुआ। लेकिन हमर मगही में वो शब्द है न पक्कल है न कच्चा है, तो मगही में वो शब्द है कि अम्मा डमकल है। अभी डमकल शब्द कहाँ से अले, हमर मगहिये में मिलता है, दूसरा भाषा में न मिलता हुआ। तो ऐसा ऐसा शब्द, बेटा बाल बुतरू सुतल है देर तक तो कहा हुए बेटा उठ जो किरिंगिया फूट गलो, ई किरिंगिया कुछ होले, उठ जो बेटा किरण फूट गलो, सूरज के किरण निकल गलो। अब किरण हमार किरिंगिया के किरण बना दे के हिंदी वाला, आ हिंदी वाला आगे बढ़ गए, हमार किरिंग किरिंग शब्द रह गई वही के वही। तो सोचे लायक बात है। दूसरा बात हम साथी लोग बता थी कि मगही के व्याकरण में कोई दिक्कत न हुआ। अब गाय आती है और बैल जाता है, जाता है आती है वो है, हमारे मगही में सब कुछ ना है। गाइयो आवत है और बैलो आवत है, लड़कियों जाइत है और लड़कवो जाइत है, कोई भेदे ना है। इतना आसान है कि एकरा बोले में कोई दिखते ना होत बा। अभी देखो शादी ब्याह में माँ दादी चाची जितना गीत गावा है वो सब कोची में गावा है, मगहिये में ना गावा है। तो जन्म होलो हाल तो सोहर गवाह लो, तो सोहर कौन भाषा में गवाह है, अंग्रेजी भाषा में गवाह है, सोहर मगहिये में गवाह है। लोग मर जाती थी तो निर्गुण गवाह है, तो निर्गुण कौन भाषा में गवाह है, मगहिये में गवाह है। लोरिकाइन, अल्लाह, पीरवा, रेशमा चुहरमल है ना, बिहुला बिसहारी, ये सब पहले के साहित्य है, तो कौन भाषा में गवाह है, सब मगहिये में गवाह है। तो ये सब धरोहर के काहे भुला गलू, ई धरोहर के याद करे के जरूरत हवा और अपन बाल बुतरू के मगही पढ़ाऊ। देखो बीपीएस से निकल रही 250 शिक्षक के बहाली, मगही पढ़ल मात्र 6 गो मिल, 6 के नौकरी हो गई और बाकी सीटवा खालिए रह गल बा। तो बाल बुतरू पढ़ल तो वहाल तो निश्चित है कि वो मगही के मास्टर बन जत हल। और दूसरा भाषा में बड़ी कंपटीशन हवा, एकरा में कोई कंपटीशन ना हवा। देवरी लेके खोजले पर मगही पढ़ल ना मिला है, तो सोचे के बात हवा। तो हमारे साथी लोग सब जगह चौपाल लगा के यही बात बतावा है कि मगही चौपाल में कि बाल बुतरू के मगही पढ़ावा, विकास के रास्ता यही हवा कि माय के भाषा हवा। माय के भाषा बचपन से जो तू बोलते सुन रहे है यही तोर माय के भाषा हवा, असली भाषा यही हवा। एकरा में बोला शर्मा मत। आ एकरा लगी सरकारी दर्जा तबहिए मिलतवा जब अपन एमपी पर दबाव देबू। वहाँ लोकसभा में दोनों सदन से पास हो जतो, राष्ट्रपति के मुहर लग जतो, तबहिए मगही सरकारी भाषा बनतवा। देखो कितना कम संख्या दूसरा दूसरा भाषा के 22 भाषा के जो अष्टम अनुसूची में दर्ज हो गलो, यानी कहे के मतलब कि सरकारी भाषा बन गलो। तब मगही के सरकारी भाषा बनावेला गांव देहात में जहाँ बैठा है दूरा दलान पर आपस में चर्चा करा कि मगही चौपाल लगे थू सब, अब मगही के प्रचार करे हल, हमने सब मगही में बोला। कोनो कार्यालय में जा तो बोले में मत शर्मा, अपन मगहिये में बोला, कहा कि हमारी माँ के भाषा है, हम मगहिये में बोलबो, हम मगहिये जाने ही बा, हम अंग्रेजी न जाने ही बा। तो बोले बतिया में भी कोई दिक्कत ना। हम छत्तीसगढ़ के लिए हल तो एगो मगही बोलते मिलो आदमी तो हमारा लगलो कि ये अपन आदमी हमारे मिल गया।